अमलेश नागेश भैया के शूटिंग चलत रहिस ना तिहाँ। नहीं भैया। एकर प्रजाति। हर प्रजाति है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत है मोर नया व्लॉग में। आज हमन न्यू रायपुर घूमे ल जात हन। त कहाँ कहाँ घूमे ल जात हन, एला देखे बर व्लॉग में पूरा बने रहो। मोर साथ कोन है देख लव, ए दे। हमन नया रायपुर घूमे ल जात हन, ए अउ मैं जात हन। त चलो आप मन ला व्लॉग में दिखलात हन। तो संगवारी हो, अभी हमन हावन नया रायपुर के रोड में। आप पानी गिरे चालू हो गए फुल। त हमन जात रहेन सेंध लेक, सेंध लेक में तो सेंध लेक का सेंध लेक कथे तेहा, सेंध लेक बंद रहिसे। त अभी हमन ह एकर बगल वाला हे में खड़े हन, देख सकत हो। तो संगवारी हो, कोन कोन जानथो ए जगह ला, कमेंट करके बताओ। अउ कैसे दिखत हो, ओला बता दो। अउ यहू कैसे दिखत हो, बता दो। ए हरे रायपुर के सेंध लेक तालाब, जो कि बहुत गंदा है। आप मन देख ही सकत हो। पूरा गंदा है, अभी पानी ह बरसात के कारण गंदा हो गए। और यहाँ पास पूरा ठेला वेला लगथे, सब खाए पिए के। अउ ए हरे रोड, जेमे से गाड़ी हमन आ हन, अउ ये बैठक जगह, मस्त बैठक जगह है। तो संगवारी हो, हमन हा केक लाहन खाए बर, देख सकते हो। या नहीं भैया। तो घर वाले में खबर। बता कैसे लगत है? लगत तो अच्छा है, लेकिन हमन जिहाँ जाना रहिस, वहाँ नहीं गए ना, तो थोड़ा अजीब। अभी हमन अलग जगह घूमे बर जा सकथन अभी, काबर कि ए जगह के कैंसिल हो गए है, तो अभी दूसरा जगह जा सकथन। वैसे भी ऐसे देखे में मजा नहीं आता, काबर हमरो गांव में सब चीज है। हमन ओतिल छोड़ के एला देखल थी ना अब। बस। एकर से अच्छा है हमर तो हमर गांव, त हमर गांव में पारा मोहल्ला। त चलो मिलथन अगले लोकेशन में, अभी ये जगह ले निकलबो अउ अंतिम लोकेशन में जाबो। त संगवारी हो, हमन ह आदिवासी संग्रहालय पहुंच गए हन, देख सकथो आप मन ह। त अभी गाड़ी वाड़ी रखबो, ओकर बाद अंदर ल घूमबो, ठीक है। त हमन अभी आदिवासी संग्रहालय के अंदर में एंटर हो चुके हन। देख सकते हो कुछ ऐसे नजारा है मस्त संग्रहालय के अंदर में, मस्त। यहाँ शायद थिएटर टाइप में बने हैं। अंग्रेज सिपाहियों में दबिश दी और सुखदेव पाल्ला हलबा, कांगलू कुम्हार और राजन हलबा को गिरफ्तार कर लिया। मस्त लगत है, कैसे लगत है? मजा नहीं आया। काबर? टीवी, टीवी बस बेकार दे भैया, टीवी मन में बस और कुछ नहीं देख रहे बस हम कुछ नहीं। टीवी चलत है, टीवी। थोड़ा सा घुमाई से। वो अच्छा, अभी बाँचे है, पूरा बाँचे है संगवारी हो, अभी पूरा आदिवासी संग्रहालय बहुत बड़े है। यहाँ हम सिर्फ एंटर बस करे हैं। यहाँ बोला, यहाँ एकदम कम है कि अभी सिर्फ एंटर बस करे हैं, अभी दूसरा वाला भी जाना है। ये वाला तो वो है भी, मतलब दो ठोक है। आप मन ले दिखलात है तो चीज, रुक जाओ। पैसा वसूल हो जाए लगत है। ये दे, तुम्हारा नहीं दिखा। एकर प्रजाति, एकर प्रजाति ये है। तुम्हार प्रजाति ये। तोर तो, त एकर दादी ह, बिचारी ह सिलबट्टा में ये पीसत हे चटनी। थोड़ा जम से बोलना। बिचारी ह सिलबट्टा में चटनी पीसत हे एकर दादी ह, देखो। मस्त सीन है संगवारी हो, मस्त सीन। आप मन भी एक बार आके विजिट करो, यहाँ जबरदस्त सीन है। देख सकते हो झरना के ममा हाँ बाजा बजात हे। ये सब आदिवासी डांस वगैरह सब चीज दिखलाए गए मस्त है में। आप मन भी एक बार आओ, जल्दी विजिट करो, यहाँ मस्त लगत हे। कैसे लगत हे? अब ठीक लगिस, ए साइड अच्छा लगा। अंग्रेज मन अत्याचार करे वाला दिख रहा है। आदिवासी समाज ऊपर कैसे अंग्रेज मन ह जुल्म करे, तेला दिखलात हे एमे पूरा। देख सकत हो कैसे आदिवासी मन के ओकर गहना गुत्था ला धर के ओकर हक ला छीनत रहिस हे अंग्रेज मन ह पूरा, ओला दिखलाए गे हे मस्त। लेकिन ये जो भी दिखत ना, जतना भी पिक्चर हे, तेमे पता चलत हे कि आदिवासी मन ऊपर अत्याचार होवत रहिस हे ते ह। हाँ, हलबा क्रांति। ए हरे संगवारी हो हलबा क्रांति, जेमे ऊपर पहाड़ से आदिवासी मन ला फेंक देत रहिस हे, देख सकत हो पूरा। ये पानी है। ये नॉर्मल पानी नो हरे, ये ह सिर्फ ऐसे प्रोजेक्टर द्वारा बनाए गे हे। ये सब अबूझमाड़ के जंगल के बारे में बताए गे हे। अउ अबूझमाड़ के जंगल में तो वैसे हमन ह घूम के आ गे हन। अमलेश नागेश भैया के शूटिंग चलत रहिस ना तिहाँ, ओकरे बारे में पूरा बताया गया। और रियल लाइफ में देखबे तो वहाँ अच्छा है, जबरदस्त। और ओला ये मूर्ति मन में दिखलाया गया है का का होथे तेला। लेकिन हमन तो रियल में करके आ गे हन, सब चीज एक्सपीरियंस लेके आ गे हन, मस्त मजा आ जाथे, एक नंबर रथे ओके जीवन मन। नारायणपुर बस्तर संभाग में गे रहे हन, मस्त मजा आ गे रहिस। आप मन वही यहाँ बताए गए है कि कैसे कैसे रहन सहन होथे अबूझमाड़ के आदमी मन के, अबूझमाड़ नारायणपुर के आदमी मन के कैसे रहन सहन होथे तेला। अबूझमाड़िया भुजिया, भुजिया बिरहोरा कहा, पहाड़ी कोरवा, पांडो, पांडो बैगा, भुंजिया, बिरहोरा, एमन पूरा जंगल के आदमी मन के प्रकार है, आदिवासी प्रकार है, मतलब कमार, अबूझमाड़िया, मस्त लगत। ज्वेलरी जो जो पहिनथे ते बताए गे। यहाँ कैसे लगत है? मस्त लगत। समझ नहीं आया। चलो, चलो, चलो। सुधीर वासंग तत्वाद का है। त अभी पूरा घूम रहे हैं, अब एग्जिट के टाइम आ गे, पूरा बाहर जात हन मतलब। मिट्टी के आगे में एग्जिट है, वहां से निकलबो। एग्जिट में जात जात एक ठो दिख गे, यानी पूरा औजार औजार। अभी हमन बाहर निकल गए, बहुत अच्छा रहिस हे, बहुत अच्छा लगिस। आप मन भी जरूर आओ, बताओ कैसे। एक नंबर लगिस, लेकिन सबसे बेस्ट ओ वाला लगिस, ओ वाला गे रहे ना। जब पहली वाला गे रहे तो सबसे बेस्ट रहिस कहाथे, त आप मन बताओ कौन से बेस्ट रहिस हे, कमेंट में बताओ। आप मन ला कौन से वाला अच्छा लगिस? त अब जाबो, गाड़ी पकड़बो और कहीं नहीं जान, लेट हो गए, घर जाबो भैया, बहुत लेट हो गए है। यानी कि अगर आप मन ला आना है तो टाइम निकाल के आहू तो बढ़िया है। पैसा रहना चाहिए, मेन बात। पैसा नहीं तो टाइम भी तो होना चाहिए। तो टाइम रही तो पैसा भी तो रहना चाहिए। तो चलो, अभी अउ कहीं जाना थोड़ी थोड़ी, या फिर व्लॉग ला एंड करबो, ठीक है संगवारी हो।